Join Cell Academy, Goa's best coaching for IIT, JEE and medical exam preparations for class 8 to 12. Register for Stellar Talent Search exam for class 7 to 12. Admissions are now open for class 8 to 12. We have study centers at Margaon, Vasco and Porvorim. पहिल्या प्रथम मी आमच्या पक्षाचे नॅशनल वर्किंग प्रेसिडेंट प्रफुल्ल पटेल सर आणि आमचे नॅशनल प्रेसिडेंट अजित पवार यांनी म्हाका विश्वास दाखयलो आणि ही मोठी जबाबदारी माझ्यावर दिली त्याबद्दल मी त्यांचे धन्यवाद मानतो. एक पॉलिटिकल पार्टी म्हणून आमच्या पक्षाची वाढ जावकच जाय आणि ह्या पूर्वी ते तसे प्रयत्न झाले पण ज्या तऱ्हेने आमकां अपेक्षित असली तशी पक्षाची वाढ जावंक ना त्या खातीर राष्ट्रीय NCPची एक गोव्यात मोठा प्रादेशिक पक्ष म्हणून वाढ करपा खातीर मी प्रयत्न करतले प्रामाणिकपणे. न्यू NCPचो प्रेसिडेंट अपॉइंट केला म्हणजे ते न्हू से ओरिजिनली नॅशनलिस्ट काँग्रेस पार्टी शरद पवार आनी शरद पवारान म्हाकाच अपॉइंट केल्लो. आयज 3-4 टर्म जाले हांव आयज नॅशनलिस्ट काँग्रेस पार्टीचो प्रेसिडेंट म्हणून आहा. आयज आमकां अपॉइंट केला म्हणटकूच एज अ नॅशनलिस्ट काँग्रेस पार्टीचो प्रेसिडेंट म्हणटकूच सो शरद पवार आमचो सुप्रिमो की फाल्यां 5 तारखेर आमची दिल्ली मिटींग आहा सगळे लिडर आनी तशेंच MP MLAs जो नॅशनलिस्ट काँग्रेस पार्टीचे आनी तशेंच आयज स्टेट नॅशनलिस्ट काँग्रेस पार्टीचे प्रेसिडेंट सगळे फाल्यां परवां 11 वरांचेर दिल्ली हाजीर जातले मिटिंगेक आनी ते मिटिंगेक आयज शरद पवारान म्हाका आपयला.